हाल सही बे तो, परसों तो राम बरस्या ही था। हाँ, जिद्दे मन्नै खाद मार दिया था, मैं खाए। ठीक हो गया। सही हो जाएगा। खेती की चिंता ना करया कर, घर की भी चिंता कर लिया कर थोड़ी बहुत। अरे सब के मैं तो सै घर में, बता के चिंता करूं? ओहो, तन्नै सढ़ूं के पढ़ूं, बालकां कानी भी देख ले। इब्बे एक के बेटी ब्याही सै, एक तो सुवासण घरां बैठी है ना, उसकी सोच कौन करेगा? अरे तो इब्बे पढ़ै सै मधु तो, उसकी पढ़ाई तो पूरी हो जाण दे। जिस तरह गुंजन का करया था, इसका भी कर देंगे बढ़िया ढाल। स्याणा, पढ़ाई तो चालदी रहेगी, पर अपणा आला काम सै वो तो कर। किते बालक बुलक देखणा शुरू कर दे, 6 महीने देखेगा, जिब किते ढंग का टाबर मिलेगा। ना ना, 6 महीने 12 महीने ना लागें, या तो घर तै लिकड़न की देरी सै। मेरी जाणकारी इतणी आस पड़ोस में, समाज में, एक बै जिकरा करूंगा तो बढ़िया बढ़िया घर के रिश्ते आवैंगे। गुंजन का कोनी करया था, घणा टेम लगाया था के, कितना बढ़िया घर में ब्याह दी। वो तो मन्नै बेरा सै, अक जाण पिछाण भतेरी सै, पर मैं न्यू कहूँ सूं, मधु का भी इसा ही घर देखिए जिसा गुंजन का देख राख्या सै। और के, इसा ए देखूंगा, और मधु खातर के माड़ा रिश्ता थोड़े देखूंगा। छोरी रात नै सुत्ती उठ के ना खा करे स्याणा, मैं तो इस बात तै डरूं सूं, कोई माड़ा मिल गया ना तो जिंदगी भर का दुख हो जाएगा। ओहो, तन्नै चिंता करण की कती ए जरूरत कोन्या। मैं इसे बढ़िया घर में ब्याहूंगा बेटी नै, अक राज करेगी। पर एक बार मधु तै भी तो राय ले ल्यां उसकी। उसकी के राय लेणी है स्याणा, हम माँ बाप सां, अर माँ बाप के गलत फैसला करया करै। देख, गुंजन का बढ़िया रिश्ता कर दिया, सुखी सै, सब क्यां की मौज सै। मैं न्यू कहूँ, उस तै भी 21 टोहिए मधु खातर। वो तो मैं आप टोह ल्यूंगा, तू चिंता ना करे। पर बालक की राय लेणी भी जरूरी हो सै। अपणा टेम और था, नया जमाना सै, बालक की मर्जी के बिना नहीं करां के मैं भी। हाँ, राय ले राखी सै, बस मैं तो न्यू कहूँ सूं, अक न्यू कहा करै ना, बेटी ब्याह दे जब सुख तै सोया करै बाप। ना ना, पूछांगा मधु तै तो। ठीक सै, तै तो अपणा आली करे बिना रहवै कोनी, पूछेगा। कितनी बै कह ली, चप्पल तो नई ले ले। मैं तो बेरा ना के ले लूं, पर लेण खातर सब किमे पीसा तो होणा चाहिए। ओहो, चप्पल चाल मैं दवा दूंगी। के हो गया? मधु, मन्नै बस या बात पसंद कोन्या। के? एक बार फ्री में कोई चीज लेण लाग जा ना, तो इंसान नै आदत पड़ जाए फिर उस चीज की, फिर वा छूट ना पावै। तू और तेरे ये रूल, किस तरह पार पड़ेगी? पार प्यार तै पड़ेगी। अच्छा जी, घर क्यां नै के बताऊं मैं, जिसनै पसंद करूं वो लड़का के करै है? या बात घर क्यां तै ज्यादा तेरे पै ज्यादा जरूरी है। तन्नै के लागै है, मैं तन्नै कमा के ना खुआ पाऊंगा? मन्नै तो तेरे पै पूरा विश्वास है। बस तो फिर, औरां तै बताण की के जरूरत सै? चलो तो। चाल तो फिर, बैठ अपणी हायाबुसा पे। चल। देख ले, कितनी ए कह ल्यो, इस छोरी कै एक ना लाग री। मैं सही कहूँ सूं बेटी, पाछै पछतावैगी। इस दुनिया में जीणा आसान ना है। बेटी, तू समझदार सै, our मैं तो न्यू कहूँ हूँ, जो भी फैसला ले, सोच समझ के लिए। अर एक बात और, जिंदगी में पैसे की बहुत अहमियत सै, पैसे बिना कुछ ना है। हाँ, याए तो गलती सै, अक तू इसका साथ दे रह्या सै। जै तू इसनै सपोर्ट ना करै, तो के या वो फैसला लेवै? अरे मेरे खातर तो सब तै जरूरी या सै कि मेरी बेटी खुश रहवै, अर कोई भी जबरदस्ती करके मैं इसनै दुखी ना करणा चाहता। क्यों, हमनै के गलत कर दिया? तेरे आगै ए सै, यो फैसला के गलत लिया है? पूछ इसतै, दुखी पा री है के या? बता ए गुंजन, दुखी पा री है तू? किसी बात करो माँ, मैं तो बहुत खुश हूँ थारे फैसले तै। आज देख ल्यो, मेरे धोरै किसी चीज की भी कमी कोन्या। तो अपणी भाण नै भी तो समझा, क्यों अपणी जिंदगी नै नरक बणाण पै तुल री है? मधु बेबे, सब सही कहण लाग रहे हैं, प्यार व्यार में कुछ कोनी धरया। अगर अपणी जिंदगी बढ़िया ढाळा सेटल करणी है, तो कामयाब अर पीसे आळा आदमी बहुत जरूरी है। पर गुंजन बेबे, मैं यो सब ना मानती। अगर जिंदगी आच्छी गुजारणी है, तो आपस में प्यार होणा बहुत जरूरी है। प्यार तै दो रोटी ना मिलै खाण नै, उस खातर भी पीसा चाहिए सै। एकले प्यार तै काम चाल ज्यागा? अरे माँ जी, न्यू तो देखो वो करे के है, कुछ भी तो ना करता। ऊपर तै कॉलेज और छोड़ दिया, किते दो पैसा की नौकरी भी ना मिले उसने। जीजा, कुछ भी हो, पर वो मन्ने तो कमा के खुआ सके है। ओहो, थम तो न्यू कर रहे हो, जणु तो वो बिना हाथ पैर का आदमी सै। अरे मेहनत करके कमा खुआ लेगा, तो फिर के दिक्कत सै? मेहनत करके कमा खुआ लेगा, पर न्यू तो देख, दुनिया के कहेगी। माँ, मन्ने तो इसा लागे है, थम मेरे तै घणी दुनिया की ज्यादा सोचो हो। सोचनी पड़े बेटी, क्यों अक तू तो म्हारे बारे में कती ए ना सोचे। लोग न्यू कहेंगे अक एक बेटी तो राजा के ब्याह दी अर एक भिखारी के, के सौतेली ले रखी सै। अरे जब यो इसका खुद का फैसला सै, अर या इतनी बेवकूफ ना सै, या भी तो खुश रहना चाहती होगी जिंदगी भर। हाँ बाबू, मैं उसके साथ खुश रहूंगी, बस एक बार आप उससे मिल ल्यो और उसने जाण ल्यो। बहम है बेबे यो, और बहम की कोई दवाई ना है। यो बहम सब लिकड़ जाएगा जब ये असल जिंदगी जीवेगी। इब्बे तो सपने ले रही सै। एक बात बताऊं बेटी, या कोई फिल्म ना चाल रही, या असल जिंदगी सै। और इसमें जब दुख पड़े ना, तो कोई साथ ना देवे। माँ, बाबू तू समझाओ ना माँ ने। ठीक सै बेटी, तू चिंता ना करे। अर तेरी माँ ने फिक्र सै तेरी, जब तो कहो है तेरे तै। पर स्याणी, एक बै उस छोरे तै मिल तो लेवां, न्यू तो बेरा पाड़ लें किसा क सै वो। मिल राखी सूं मैं तो, जब या ही ना समझे तो के करूं? ठीक सै बेटी, तू बुला ले उसने। या मधु भी कति बेवकूफ है, जिसकी इतनी औकात नहीं, अपना खुद का खर्चा नहीं ठा सकता। बता, उससे ब्याह करके के करेगी या? अरे बेवकूफ के सिर पर सींग होया करे। मन्ने तो इसा लागे है, यो छोरा कोई प्लानिंग तो नहीं कर रहा है। के मतलब प्लानिंग कर रहा है? के बेरा, अमीर माँ बाप की बेटी देख के मधु तै प्यार का नाटक कर रहा हो और उसका रपिये लूटण का इरादा हो। अच्छा, कह तो सही रही है तू। जै उसने यो सब इस इरादा तै करया है ना, तो इसमें तो अपना ही नुकसान है। के मतलब अपना भी नुकसान है इसमें? अरे, जै उसने अपना काम चलाण खातर उरा तै पीसा लिया, तो उसमें अपना हिस्सा भी तो जाओगा। हाँ, पर तू चिंता मत ना करे, अर तो 1 रुपया ना लेण द्यां। सही कहा है, इसा कुछ काम करना होगा कि मधु का हिस्सा भी अपने ही काम आवे। और जब मधु ने इसा लागे है कि रुपया कुछ काम का कोनी, तो फिर इसमें के बुराई है अगर मधु के हिस्से का रुपया अपने काम आ जा? इबी तै ही कोई प्लानिंग करनी पड़ेगी इस काम की। हाँ जी, आप या बात ठीक कहो। ले चा। ले। मेरे तो न्यू समझ ना आ रही कि इतना कमाण का के फायदा, जब तेरी बेटी ए न्यू कहवे है अक पीसा किमे काम ना आणा। अरे, सबका दिमाग एक जैसा थोड़े हो सै, अर फिर जरूरी थोड़े सै सबने पीसा अच्छा लागे। अच्छा लागण की बात ना हो रे, मैं न्यू कहूँ सूं कि पीसा आज की जरूरत सै। अर तन्ने कमाए तो किस खातर कमाए हैं? अपनी बेटियां खातर कमाए होंगे। हाँ, कमाया तो इन्ने खातर सै, अर जिसने जरूरत सै वो ले ल्यो। हम भी न्यू चाहवां सां कि इसका धूमधाम तै ब्याह करां, बढ़िया घर बार देखां, कोई पीसे आला, अर अच्छा लेण देण करां। अरे तो इब छोड़ भी दे इस बात ने, जब वा खुश सै तो तन्ने तो कोई दिक्कत होणी ए ना चाहिए। तन्ने इब भी न्यू लागे है के अक उस गरीब गेले वा खुश रह लेगी? देखे, मन्ने जिंदगी में बहुत पैसा कमाया है, पर एक बात मेरी समझ में आगी। के आगी? पैसा बहुत कुछ होवे सै, लेकिन सब कुछ ना होवे। ये बात पीसे कमाण के बाद बोले है ना, जब अच्छी लागे है। वो टेम याद करे ना, पुराना टेमां में छात चोवे थी, जब 5000 रुपये इकट्ठे करण खातर 50 लोगां के हाथ जोड़ने पड़े थे। हाँ, सच तो या ए सै, बिना पैसे के कोई साथ भी ना देवे आज के टेम। बस तो फिर अपनी बेटी ने भी समझाओ ना या बात। स्याणे, अपना रास्ता भी तो आपां ने खुद ने बनाया था। इब यो उनका टेम सै, वे खुद बना लेंगे अपना रास्ता। तन्ने कुछ भी समझा ले, तेरे किमें समझ में ना आवे। आजकल आले छोरियां की वा सोच कोनी, उनने प्यार प्यार तै मतलब सै, कमाण तै कोई मतलब कोनी। हाँ, तो इब कुण सा रिश्ता कर दिया? पहले छोरे तै मिल तो लेवां, बाकी सब तो बाद की बात सै। देख राखी सै, मेरे तो किमें समझ में ना आ रही, के करां के ना। तू चिंता ना करे, सब ठीक होवेगा। हो रहा सै ठीक। इब तो चालना ही पड़ेगा। मन्ने कही थी ना पहले, माँ बापू तै मिल ले, पर जब तो थोड़ा टाइम, थोड़ा टाइम करता रहा। सही तो कहूँ हूँ, बस मन्ने थोड़ा टाइम और दे कि मैं लायक बन जाऊँ हूँ, फिर करूँगा बात। मेरे लायक तो सै, फिर मिलण में के जा है? एक बार मिल के बात तो कर। पर मधु, मेरी बात तो सुन। के बात कर रहा जनक, के सुनूं? कितनी मुश्किल तै तो उनके सामने मन्ने अपनी बात करी, अर तू मिलण तै भी नाटै है। मैं मना ना कर रहा, पर मन्ने थोड़ा टाइम तो दे। सारा टाइम तेरा ही है जनक, जो करना है तू करता रहिए, पर एक बार मेरे माँ बापू तै मिल ले। मधु। के मधु? तू मेरे तै ब्याह ना करना चाहवै के? किसी बात करे है? तेरे अलावा मेरा सै भी कुण इस दुनिया में? तो फिर वे मन्ने किते और ब्याह देंगे जब मिलेगा उनतै। तेरा ब्याह मेरे गैल होगा और किसे गैल नहीं। तो उस खातर मेरे माँ बापू तै बात करनी जरूरी है। करूँगा। कद करेगा? कल। पक्का? हाँ। ले। ये भीतर कौन धरवाए, कोए मांगणी और ले जागा ठा के नै। अरे कोई कोनी ठा के ले जा, सब के धरे सैं, तेरा तो वहम हो गया। गुंजन है? हाँ माँ। आए, हो गया वो काम जो सा करण गए थे? हाँ माँ, काम तो हो गया। फिर बेटी घरां ना गए? ना माँ, वो माँ बापू तो खाटू श्याम चले गए, तो हमने सोचे घरां अकेले के करांगे, तो इस मारे हम आड़ै आ गए। ठीक करया बेटी। आजा बेटा। आजा। माँ, मन्ने तो बड़ी चिंता हो रही है। ये किस बात की चिंता हो रही है बेटी? और किस बात की चिंता माँ? मेरे तो वा एक ए बात दिमाग में घूम रही है, जब तै हम घरां ना बड़ते। बेटी, के बात सै, बताओगी जिबे बेरा लगेगा, अक मेरी भी चिंता बढ़ाओगी तू। माँ, या मधु माने ना रही, मन्ने तो इस आली बात की चिंता है। ए बेटी, इस बात की चिंता तो मन्ने भी भीतर भीतर खाई जा, पर के करूं, इस छोरी की जिद के आगे तो हारे गए हम। माँ, वा बात तो ठीक सै, पर वो छोरा मधु गैल ही चालबाजी कर रहा हो तो? बेटी, मैं समझी कोनी तू के कहना चाहवै है। ए मेरी भोली माँ, तेरा बटेऊ बतावै था कि आजकल के छोरे बड़े चालबाज हुए हैं। हाँ बेटी, चालबाज तो हुए हैं। जब तै मैं न्यू कहूँ सूं, अक छोरा अपनी देखा भाली का हो ना, तो ये बढ़िया सै। और के माँ, तू सोच के देख, वो छोरा मधु के पीछे न्यू पड़ रहा हो कि मधु अमीर माँ बाप की बेटी है और उसने अपनी बातां में ले ले। हाँ ए, कहो तो तू सही है। के बेरा वो पीसे खातर पाछे पड़ रहा हो छोरी के। हाँ माँ, तू इस बात पे विचार कर, कदे वो चालबाज बाबू की मेहनत की कमाई पे हाथ साफ कर जा। बाबू, आपने यो फैसला ले तो लिया, पर सोच समझ के करियो जो कुछ भी करो। तो के करां बेटा, सोच। इब तो मधु नै अपणा ताईं सब कुछ बता के करया है, अर जै अपणा तै बिना बताए उस छोरे गैल भाज के शादी कर लेती, तो अपणी के इज्जत रह जाती गाम गुआंड में? तो बाबू, इब भी आपां नै के कुछ बेरा है? के पता वो छोरा मधु तै झूठ बोल रहा हो। लेकिन वो झूठ क्यों बोलेगा बेटा? पैसा खातर। पैसा खातर? मैं के समझ्या कोन्या। वाह, बात तो समझाऊं हूँ बाबू। के पता वो छोरा मधु तै प्यार ना करके मधु का पैसा तै प्यार करता हो। पर और के बाबू, उसनै बेरा आच्छी ढाल कि मधु पैसा आली है, ज्यां करके उसके पीछे लाग रहा हो। एक बात बताऊं बेटी, आजकल के छोरे इसे हो हैं, इब भी टाइम सै, सोच ले तू। माँ, इब किसने भड़का दिया आप? ये हमने कौन भड़कावा था? हमने उम्र गुजार दी, हमने बहुत झटके देखे हैं इसे। माँ, किसी बात कर रही है तू? बाबू, तू ए समझा ना माँ नै। बेटी, वैसे तो ठीक ए कहवै है तेरी माँ, आजकल के छोरे कमा के राजी ए कोन्या, दूसरे की कमाई पे जीना चाहवे हैं। बाबू, सब एक जिसे ना होते, अर जनक गरीब जरूर है, लेकिन पैसा का लालची कोनी। अर माँ, वो तो मेरे धोरै अपनी नई चप्पलां के पैसे लेके भी राजी कोनी, अर थम नू कहो हो। बेटी, शुरू शुरू में सब दिखावा करया करै न्यू। माँ, आप एक बार उसतै मिलो तो सही, आप खुद समझ जाओगे वो किसा आदमी है। ठीक सै बेटी, उसतै मिल के कुछ फैसला लेवांगे। बेटी, शुरू शुरू में एक बात सुन ले बेटी, जब वो इतना अच्छा आदमी है ना, तो उसनै आड़े तै 1 रुपया भी ना मिले। या बात ना अच्छी ढाल समझा दिए। माँ, या बात उसतै कहण की जरूरत ए कोनी, आप निश्चिंत रहो। देख लेंगे कितना क बड़ा स्वाभिमानी सै वो। इसने भी बखरा बोणा था, उड़े मधु बाट देखती पावैगी। चल। इसका के गोली लाग गई? हाँ। कित रह गया? कितनी देर हो ली, सब बाट देखण लाग रहे हैं। के करूँ यार, या बाइक खराब होगी, आण लाग रहा था मैं तो। ओहो, या तेरी हायाबुसा भी आज ए खराब होणी थी के? के करां, गरीब की हायाबुसा है ना, जिस तरह गरीबी में लोग साथ छोड़ दे हैं, न्यू या हो रही है। ठीक है, जल्दी आ जा, बहुत टाइम हो लिया। ठीक सै, बस आया। जनक, फिर नौकरी के बारे में के सोची है? ना जी, मैं तो बस अपना ही काम धंधा करूँ। अच्छा, खुद का बिजनेस है आपका अपना? ना जी, बस छोटा मोटा काम धंधा है। छोटा मोटा में क्यूकर काम चलेगा? हमने म्हारी मधु आच्छी ढाल पाली है अर इसने कम में जीण की आदत कम सै। माँ। फिर दहेज में के के ल्योगे, वो पहला ही बता दियो। हाँ जी, दहेज में लगा तो थोड़ा बहुत जीण में आसानी हो जाएगी। हाँ, यो प्लान एकदम ठीक रहेगा, जनक कामयाब भी हो जाओगा। जीजा, किसी बात करो हो आप? जनक ने मेरे तै प्यार करया है, ना कि व्यापार। फिर भी बेटा, थोड़ा बता दिए पहले, जब दहेज में कुछ चाहिए हो तो। जी, मेरे खातर तो दहेज मधु ही है। जब आप मधु का हाथ मेरे हाथ में दोगे, तो इससे बड़ा कोई दहेज कोनी मेरे खातर। इसका मतलब साच्चे किमे ना चाहिए के दहेज में? ना जी, दहेज लेना और देना दोनों ही कानूनी अपराध सै। ठीक सै, मैं तो न्यू चाहूँ हूँ, मधु ने खुश राखे बस। उसकी चिंता ना करो जी आप, मधु ने खुश रखने की जिम्मेदारी मेरी है। बस माँ बाबू, इब तो भरोसा हो गया होगा आपने कि मैं खुश रहूंगी जनक के साथ। देख्या, होया कि नहीं होया अपना काम? तीर एकदम सही निशाने पर जाके लग गया है। सही कहा है, एकदम सही प्लानिंग थी अपनी। ईब तो अगला 1 रुपया मांगण जोगा ना रह्या। हाँ, हम भी तो नुए चाहवां थे। बिल्कुल, ईब माँ बाबू आपां ने दे सके हैं जो कुछ भी देणा होगा वो। हाँ, ईब तो अपना ही हक सै सब क्यां पे, और मधु ईब चली ए जागी। बस तू ईब माँ बाबू के साथ अपने बणा कर राखिए ढंग तै। अब चिंता मत ना करो। ले मधु, या है छोटी सी कुटिया, ये भी छोटे से घर में रहने की आदत डाल ले। घर छोटा होया तो के होया, आपका दिल तो बड़ा है। हाँ, पर उसमें कमरे कोन्या। कोई बात कोनी, कमरे आपां दोनों साथ मिलकर बनावांगे। सुनो, मैं भी आपका हाथ बटाऊंगी घर चलाण में। क्यों, तन्ने विश्वास कोनी मेरे पे कि मैं घर चला पाऊंगा कि ना? बात विश्वास की कोनी, मैं भी तो आपके साथ मिलकर चालूंगी और आपका हाथ बटाऊंगी। अच्छा जी, जो आपकी मर्जी। हाँ, प्राइवेट स्कूल में नौकरी मिल ए जावेगी मन्ने। मतलब मास्टरनी बनेगी? सही है, मेरे खातर तन्ने अपने माँ बाप पढ़ा दिए थे, बालक कौन सी बात सै पढ़ाने। हाँ, मतलब? अरे समझाए थे, मतलब है, पढ़ाए ना। देख, वा सरसम पहले बो दी थी, तो वा पहले पाकेगी। अर या पछेती देख सीधी पड़ी है। अरे, तो वा पहले बो दी थी, तो पहले बोणी पड़ेगी। इसका टेम आया बोण का, इतना लेट चालण लग गया बुआरा। एक बात तो सही है ना, ए, नून तो ले गए, नून तो 12 किल्ले में सरसम बो राखी सै, के छाती पे धर के ले जावांगे? अरे तो जब तक जी सै जब तक तो भाई करणा पड़ेगा, और के खाली छोड़े जाएं खेत? हाँ, खाली आली बात याद आई। देख, दोनों छोरी घर बार की होगी, अपणा तो घर खाली हो गया। ओहो, किसी बात करे है तू? देख, गुंजन ने कितने साल हो गए ब्याही ने, आज लग न्यू बेरा लग गया सै अक वा ब्याही सै अक ना? मन में आवे जब बुला ले सै। हाँ, तो अपणे सै ये छोरी, ना बुलावांगे तो और कड़े जावांगे, इन्हें ना बुलावांगे। हाँ, तो फिर के हो गया, मधु ने भी बुला लिए जब तेरा उसते मिलण का जी करे जब। वा कित आवती बेचारी। क्यों? मधु का आवण में के हो रहा है? जिस तरह गुंजन आवे सै, उस तरह या आ जाएगी। गुंजन का बटेऊ का जुगाड़ सै अच्छा, अच्छा कारोबार सै, धोरे गाड़ी सै, जब कहवां गाड़ी में बिठा ल्यावे सै, उसने कौन ल्यावेगा? मधु ने मधु का बटेऊ ल्यावेगा। हाँ, उस धोरे बड़ी रेल सै, ले आवेगा मधु का बटेऊ। उस धोरे जो किमे सै, उसमें ही ल्यावेगा, जरूरी इस गाड़ी में? के बेरा मेरी बेटी किस हाल में होगी। इसते अच्छा तो दहेज में किमे दे देंदे उस गरीब ने, तो छोरी के काम तो आ जांदा, दुख तो ना पावै। अरे तो जब अगला साफ नाट गया दहेज लेण पे ही, तो किसने दे देती? हाँ, वो तो के बेरा क्यां क्यां ने नाट गया। ठीक सै, तू फोन करके बूझती रह्या कर, किसी चीज की जरूरत हो तो दे देंगे। मैं तो बूझूंगी, अर बूझण लाग रही सूं। मेरी बेटियां ना हम और किस खातर कमावां सां? जो सै, वो छोरियां का सै, आज नहीं तो दो दिन पाछे। हाँ, या बात भी ठीक है। जब ताईं हाड गोडे चालें सैं, कमाए जावांगे, छोरियां की खातर कर रहे हैं, छोरियां ने दिया जावांगे बेचारियां ने। हाँ, छोरियां का सहारा लाणा सै, और इब रह भी के गया। ठीक सै। कोई मजदूर मिल जाए, इसमें खाद और बगवा दे। हाँ, बगवाऊंगा। गुंजन। हाँ जी, बोलो। गुंजन, यार, मेरी बात सुन। के बात हुई, बताओ। एक जरूरत आन पड़ी यार। के जरूरत आन पड़ी? माँ बाबू तै बात करनी पड़ेगी। माँ बाबू तै बात करनी पड़ेगी? किस बारे में बात करनी पड़ेगी? यार, मन्ने थोड़े पीसे की जरूरत है, माँ बाबू मदद कर दें तो। कितने पीसे की जरूरत है जी फिर? कम से कम 5 लाख रुपये। 5 लाख? इतने रुपये अचानक क्यां में चाहगे जी आपने? अरे यार, बिजनेस में चाहते रहे हैं और जल्दी लौटा देंगे आपां। ठीक सै तो फिर, आप चिंता ना करो, मैं पूछूंगी माँ तै। ल्याणे ही जरूर। हाँ, हाँ, बेफिक्र रहो, मैं माँ तै बात करूंगी। ठीक है। ठीक। मधु, ठीक सै बेटी? हाँ माँ, मैं कती ठीक सूं। थम बताओ, बाबू ठीक सैं? ए, हम तो ठीक सां बेटी, पर मन्ने तो तेरी चिंता सै। तू ओड़े गरीबी में कुकर टेम काट रही होगी? माँ, मेरी चिंता ना करे तू, मैं एकदम ठीक सूं। ए, क्यां की ठीक होगी तू? दो टेम की रोटियां के भी लाले पड़ रहे होंगे तन्ने। माँ, किसी बात करे है? मैं अर जनक दोनों काम करण लाग रहे, क्यां की कमी होती? आए, तू भी काम पै ला दी? ए, मन्ने तो पहला ही बेरा था, वो किसे कमा के खुआवेगा? माँ, इसा कुछ कोनी, तेरी बेटी खुद नौकरी लागी है, वे तो नाटैं थे। अर एक बात बता माँ, तेरी बेटी का इतना पढ़े का के फायदा, जब कुछ कर ए नी पावै तो? हाँ बेटी, तू के जीतण दे किसे बात ने? माँ, इसी कोई बात ना है, तू बता, तन्ने फोन करया था, कोई काम था के? बेटी, तेरी बहुत याद आवे है, तू नू कर नै, खड़ी खड़ी मिल जा एक दिन। ठीक है माँ, मैं काल इन्हें लेकर आ जाऊंगी। ठीक सै बेटी। देख ले, न्यू नी शर्म आई अक छोरी का पाणी का गिलास भी कोनी ठायोड़ा घरां, वा भी काम पर लगा दी। पर के करां, छोरी का फैसला था, करवा लिया गरीब घर में ब्याह। मैं डूबा भी कोनी बाल्टी, थोड़ा पाणी सै। क्यों सेले पाणी में हाथ देण लाग रही है, फिर लाग जाएगी ना सर्दी। थोड़ा ताता हो रहा सै, उसमें मिला के गां ने प्याऊंगी। अच्छा, मैं न्यू कहूँ था, कह दी के अपनी छोरी तै मिलण आण की? हाँ, कही तो सै। कद की कही है? काल आवेगी, देखां। मेरा तो जी खराब और हो गया बात करके ने। क्यों, जी क्यां तै खराब हो गया? और के, मन्नै कही ना थी अक वो ढंग तै कमा के भी ना खुआ सकेगा, पर मेरी किसे नै एक भी ना सुणी। अरे किमे होया भी होगा, बताओ भी की। के बताऊं, वा छोरी और काम पर लगा दी मेरी तो, अपणा गुजारा चलाण खातर। काम पर लगा दी? के काम पर लगा दी? प्राइवेट स्कूल में बालक पढ़ाण नै लगा दी। हाँ, तो या तो बढ़िया ए बात सै, अपणे पैरां पर खड़ी होगी। के पैरां पर खड़ी होगी? जै वो किसे काबिल होंदा तो के यो दिन देखणा पड़ै? ठीक सै, तू छोड़ ये सब, यो सब बटेऊ का अर छोरी का मामला सै। बाकी कल आ रही है ना वा मिलण खातर? हाँ। ठीक सै, बस कर ले। कर लिया। न्यू भी कोनी, एक बार भी न्यू कोनी कह्या अक इस गरीब गेल्यां छोरी कोनी ब्याहूं। के बेरा किस किस गेल्यां माथा मार दे स्कूल में। सारा दिन भो भो करके आवै, अर फिर आगे घर का धंधा। हाथ्यां पर राखी मन्नै तो मेरी छोरी। दाऊं घाल ले बेटी, सारे घाल लिए ना। माई, लेके तो राजी ना थे, पर तन्नै बेरा तो है, इतना बड़ा बिजनेस है, थोड़ी बहुत ओळ सोळ करनी पड़े है। ए बेटी, के हो गया? अपणे तो काम आया करै, जब काम नहीं आवेंगे तो और कौन आवेगा? हाँ माँ, और वो न्यू भी कह थे कि जल्दी लौटा देंगे, तू चिंता ना करिए। कोई ना बेटी, पहले अपना काम संभाल ले, फिर पाछै देंदी रहियो। माँ, जिनकी औकात हो ना, वो तो लौटा ए दे हैं, लेकिन भूखे नंग्यां तै दे ना, तो समझ ले खत्म ए हैं। सही कहो है बेटी, उसका किम्मे बस का कोनी। देख ले तू, वा छोरी भी काम पर लगा दी। तो या तो माँ मधु के लखण ए हुए हैं। अगर आज वा थारी बात मान लेती तो राज करती। हाँ, ठीक कहवै है, पर के करां, माननी ए तो कोनी। उसनै उसमें बेरा कोनी के दिख्या। उसनै तो अपनी अपनी इच्छा दिखे है बस। क्यां पै आया जनक? जी, अपनी बाइक पे। साइकिल पे आ जाता, पेट्रोल का खर्चा बच जाता। आगी बेटी? ठीक है माँ, बाबू, द्यो चालण की इजाजत। ठीक सै बेटा, ध्यान तै जाइयो। ठीक सै बाबू, हम भी चालां। ठीक सै बेटी। ठीक सै बाबू। ठीक सै बेटी। ठीक है मधु। ले, 50 रुपये, पेट्रोल घलवा लिए इसमें। चल। मधु, तू बैठ एक बार, मैं बाइक ठीक करवा ल्यूँ। थोड़ा जल्दी आइयो। ठीक। देख लिया बेटी, इब तू बता, पीसा की कड़ै कड़ै जरूरत पड़ै है? इब इसनै जरूरत पड़ी होगी रुपयां की। ज्यां तै तन्नै नाटां थे अक गरीब नहीं तो देखणा चाहिए, ना गरीब गेल्यां किमे दोस्ती करनी चाहिए, ना ब्याह करना चाहिए, तन्नै तो घाल लिया गळ में। इब भुगत। ल्यो बेटा, ये 5 लाख रुपये ले ल्यो, बड़े बटेऊ ताईं भी दिए हैं, थाम भी ले ल्यो, हम तो दोनुआं नै बराबर राखांगे। ना जी, अपणे कोई काम कोनी इनका। अरे बेटा, ले ल्यो, इन तै गाड्डी ही खरीद लियो, कम तै कम आण जाण में सुविधा हो जाएगी, तंग ना पाणा पड़ेगा। ले लो। ना जी, कोई जरूरत कोन्या, रहण दो। तन्नै तो जरूरत कोनी, पर मेरी बेटी नै तो सै। या तेरे गेल्यां इस कबाड़ पै कै दिन धक्के खांदी हांडेगी? मधु, जब मेरे धोरै बाइक भी ना हो तो? कोई बात कोनी जी, मैं आपके साथ पैदल चाल लूंगी। बस जी, मन्नै कोई जरूरत कोनी इन रुपया की, आप अपने धोरै रखो, काम आवैंगे। देख ले, गरीब गरीब कोनी, इसकै तो मरोड़ भी सै। वो माँ, कुछ रुपया की जरूरत थी। कितने के रुपया की बेटी? वो साफ साफ बोल ना, के गुण गुण करे है? माँ जी, 20 लाख रुपया की जरूरत थी। 20 लाख? हाँ। ओहो माँ जी, आप तो इस ढाल चौंक रहे हो, जणै किला मांग लिया हो आप धोरै। आप खातर तो छोटी सी रकम है या। बेटा, ये छोटी रकम होया करै के? 20-20 लाख रुपये कड़ै तै आवैं थे? अर फेर पाछै सी तो दिए थे 5 लाख रुपये। करवा दी ना मेरी बेइज्जती, मैंने पहले ही कही थी, उत ले जाके बेइज्जती ना करवा दी मेरी। माँ, कर दे ना 20 लाख रुपए का इंतजाम। इब तो न्यू भी कोन्या कि दूसरी बेटी तै देणे हैं, और वो तो लेवैं भी कोन्या। पर बेटी, 20 लाख सै तो कोनी, कित तै कर दूं 20 लाख रुपये? सब कुछ तेरी वजह तै होया है। मैं तन्नै पहले नाट्या था, अक मैं नहीं जाऊं उड़ै। मेरी बेइज्जती नहीं करवाणी मन्नै, खड़ी बेइज्जती करवा दी मेरी उड़ै। क्या हो गया? देख नै स्याणा, बटेऊ 20 लाख रुपये मांगै, कड़ै तै देवां? बेटा, सच में कोन्या म्हारे धोरै 20 लाख रुपये। के होया रे? आजकल अमीर लोग भी पीसे मांग के काम चलावै हैं। आज पहली बार तन्नै देख के दुख होया है, तू सुसराड़ के पीसां तै घर चलावै है। तू ही भाड़ा ही रह अपने घर नै, मेरे साथ आण की जरूरत ना है। सुनो, जा गुंजन, जाण दे। जो आदमी रुपया के कारण तेरे साथ है, उसका साथ रह का कोई फायदा कोनी। हाँ गुंजन, सही कहवै है। अर जै आज इसनै पीसे दे देते तो यो काल फेर मांगता, नाटते तो या हरकत फेर करता यो। कितने एक दिन पीसे दे दे के डांटती इसनै। देख लिया बेटी, इब तू बता, पीसां की कड़ै कड़ै जरूरत पड़ै है? इब इसनै जरूरत पड़ी होगी रुपया की। ज्यां तै तन्नै नाटां थे, अक गरीब नहीं तो देखणा चाहिए, ना गरीब गेल्यां किमे दोस्ती करणी चाहिए, ना ब्याह करणा चाहिए, तन्नै तो घाल लिया गळ में। ये भुगत। अरे मेरे खातर तो सब तै जरूरी आ सै कि मेरी बेटी खुश रहवै, अर कोई भी जबरदस्ती करके मैं इसनै दुखी ना करणा चाहता। क्यों, हमनै के गलत कर दिया? तेरे आगै सै, यो फैसला के गलत लिया है? पूछ इसतै, दुखी पा री है के? बता ए गुंजन, दुखी पा री है तू? किसी बात करो माँ, मैं तो बहुत खुश हूँ थारे फैसले तै। आज देख ल्यो, मेरे धोरै किसी चीज की भी कमी कोन्या। तो अपणी भाण नै भी तो समझा, क्यों अपणी जिंदगी नै नरक बणाण पै तुल री है? बेटा, माफ कर दियो मन्नै, यो सब मेरी शिक्षा का नतीजा है। मैं भूल गई थी, इस बात का बेरा ना था अक पीस्यां तै रिश्ते बणो चाहे ना बणो, पर टूट जरूर जा है। असली रिश्ता तो प्यार का ही हो है। जेब में जब लाखों हो ना, तो लाखों देने वाले लाखों मिलते हैं। ऐसी मिसाल यहाँ हजार खड़ी होती है, पर जब जेब में कुछ भी ना हो ना, तो 100 रुपए मिलना भी बात बहुत बड़ी होती है।